Presented by Arun Ansu Videsi Official. Presented by Arun Rana. Sabir Babu. काहे कोरे छाबड़ा मुहवा फुलौले कौन भइल गलती हमसे लइखा बतावले अरे काहे कोरे छाबड़ा मुहवा फुलौले कौन भइल गलती हमसे लइखा बतावले तोहरी खमसी हमके कहतावे दोषी हमर बीपी बढ़ा देले बा। अबे कुछ न मारू। अरे सुन का भाई तार फोटो वाला व्हाट्सएप के चलावेला? ई व्हाट्सएप तो हमर पापा जी चलावेला। अच्छा तो तार बाबूजी तार फोटो लगा के चलावत तेरे व्हाट्सएप? अपना बेटी के केहू व्हाट्सएप पर फोटो ना लगावेला। पापा जी हमरा से बहुत प्यार करीले यही से हमार फोटो लगौले बाने। हां त नया साल आवते तारा बाबूजी के प्यार हमरा के बीमार करवा देले बस। सुनबू हमरा का भइल बा? तारा व्हाट्सएप के फोटो ये जान जेल करवा देले बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जान जेल में भेजा देले बा। Presented by Arun Rana. Presented by Arun Rana. बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। ए फोन करके पूछ ले तो ये हो करे जाके के बाटे व्हाट्सएप चलावा। फोटो तोहार देखी हो गौए गलती से जेल में बानी दिन बितावत। सुन फोन करके पूछ ले तो ये हो करे जाके के बाटे व्हाट्सएप चलावा। फोटो तोहार देखी हो गौए गलती से जेल में बानी दिन बितावत। हमें निर्दयी पुलिस वाला भैया तो हर सिस्टम हिला देले बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जान जेल करवा दिल बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जान जेल में भेजा दिल बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जान जेल करवा दिल बा। Presented by Arun Rana. Presented by Arun Rana. बेल करवा दे हम जेल से निकलवा दे हम गलती ना करी हो तू फेर हो। यादव विदेशी को सम खात बारे न गलती होई मेरे बेर हो। सोना बेल करवा दे हम जेल से निकलवा दे हम गलती ना करी हो तू फेर हो। यादव विदेशी को सम खात बारे न गलती होई मेरे बेर हो। देखी तो हर दुख मन में भइल बाटे हुक हमर जीवा हटेरा देले बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जान जेल करवा दिल बा। तारा व्हाट्सएप के फोटो ये जान जेल में भेजा दिल बा। Presented by Arun Rana.